بسم اللہ الرحمن الرحیم۔ السلام علیکم دوستو، آپ جانتے ہیں کہ اللہ تعالیٰ نے دنیا میں دین حق اسلام کا پیغام پہنچانے کے لیے 1,24,000 پیغمبر بھیجے۔ وہ اللہ کے پیغمبر جن کے آمد سے دنیا میں دین مکمل ہوا وہ حضرت محمد صلی اللہ علیہ وآلہ وسلم ہیں، اور وہ اللہ کے محبوب ترین پیغمبروں میں سے ہیں۔ آپ صلی اللہ علیہ وآلہ وسلم اللہ کے اتنے محبوب پیغمبر ہیں کہ جب اللہ ان سے ملاقات چاہیں تو انہیں عرش پر اپنے پاس بلا لیتے ہیں اور واقع معراج ہو جاتا ہے۔ کہیں آپ صلی اللہ علیہ وآلہ وسلم باہر نکلیں تو اللہ تعالیٰ اپنی مدد سے آپ صلی اللہ علیہ وآلہ وسلم پر بادلوں کا سایہ فرما دیتے۔ اللہ کے بھیجے گئے یہ عظیم ہستی حضرت محمد صلی اللہ علیہ وآلہ وسلم بلا شبہ ہم سب مسلمانوں کو بہت عزیز ہیں، لیکن ایک اہم سوال جو اکثر مسلمانوں کے سامنے آتا ہے، جو کہ 12 ربیع الاول کے آغاز پہ ہی سامنے آ جاتا ہے، وہ یہ ہے کہ کیا ہم مسلمانوں کو حضرت محمد صلی اللہ علیہ وآلہ وسلم کی سالگرہ منانی چاہیے یا نہیں؟ ایک اور بڑا سوال یہ بھی ہے کہ آپ صلی اللہ علیہ وآلہ وسلم کیا واقعی 12 ربیع الاول کو پیدا ہوئے تھے؟ ایک اور بڑا سوال یہ ہے کہ آپ صلی اللہ علیہ وآلہ وسلم کے دنیا سے پردہ فرمانے یعنی کہ آپ کی وفات کا دن بھی 12 ربیع الاول ہی کہا جاتا ہے، اس میں کتنی صداقت ہے؟ سب سے اہم مسئلہ اور تنازع جو کہ عام طور پر مسلمانوں کے درمیان سامنے آتا ہے وہ یہ ہے کہ آپ صلی اللہ علیہ وآلہ وسلم کا میلاد یعنی کہ جشن عید میلاد النبی صلی اللہ علیہ وآلہ وسلم منانا کیا دین اسلام اس کی اجازت دیتا ہے یا پھر یہ بدعت ہے؟ ان سارے سوالوں کے جوابات بہت آسانی سے ملنا تو مشکل ہے، لیکن ڈاکٹر ذاکر نائک جیسے بڑے عالم کی مدلل گفتگو سن کر یقیناً کوئی بھی قائل ہو جاتا ہے۔ لہٰذا ٹیم ہم قدم ان سوالوں کا جواب ڈاکٹر ذاکر نائک کی گفتگو کی روشنی میں تلاش کر چکی ہے، اور یہ جواب آج آپ کے سامنے رکھا جا رہا ہے۔ ایک موقع پر ڈاکٹر ذاکر نائک سے بھی اسی بارے میں سوال کیا گیا۔ ڈاکٹر ذاکر نائک نے اس بات کو تسلیم کیا کہ پاکستان، بھارت اور دیگر کئی مسلم ممالک ایسے ہیں جہاں پر 12 ربیع الاول اسلامک کیلنڈر کے مطابق ہر سال بہت سے مسلمان ہیں جو اجتماعات کرتے ہیں اور جشن عید میلاد النبی صلی اللہ علیہ وآلہ وسلم مناتے ہیں، یعنی کہ آپ صلی اللہ علیہ وآلہ وسلم کے پیدا ہونے کا جشن، پیدائش کا جشن، جسے انگریزی زبان میں برتھ ڈے اور اردو میں سالگرہ کہا جاتا ہے۔ ڈاکٹر ذاکر نائک اس بارے میں گفتگو کرتے ہوئے سب سے پہلے دیکھتے ہیں کہ کیا کسی حدیث سے یہ ثابت ہوتا ہے، کیا کبھی کسی صحابی نے آپ صلی اللہ علیہ وآلہ وسلم کی سالگرہ منائی ہے؟ ڈاکٹر ذاکر نائک کا جواب آپ کے سامنے رکھتے ہیں۔ عید میلاد النبی آپ دیکھیں گے کہ ہمارے مسلم معاشروں میں جتنے ہیں، خصوصاً انڈیا، پاکستان اور ممالک میں، کہ ایک عید میلاد النبی منایا جاتا ہے، وہ برتھ ڈے آف دا پروفٹ۔ اور اگر آپ دیکھیں گے یہ 12 ربیع اول ہے، اور جہاں تک کہ ہمیں حدیث کی روشنی میں ڈاکٹر ذاکر نائک بتاتے ہیں کہ کسی بھی حدیث کی روشنی میں ایسا ثابت نہیں ہوتا کہ آپ صلی اللہ علیہ وآلہ وسلم نے یا پھر صحابہ کرام نے یا پھر تبع تابعین نے کسی بھی موقع پر آپ صلی اللہ علیہ وآلہ وسلم کی سالگرہ منائی ہو، آپ کی پیدائش کے روز کسی جشن کا اہتمام کیا ہو۔ سالگرہ سے مراد صرف کیک کاٹنا نہیں ہے۔ ڈاکٹر ذاکر نائک نے بہت واضح الفاظ میں کہا کہ جب نبی صلی اللہ علیہ وآلہ وسلم نے اپنی سالگرہ نہیں منائی، صحابہ کرام نے آپ کی سالگرہ نہیں منائی، اور ہم آج کے دور میں آپ صلی اللہ علیہ وآلہ وسلم کی سالگرہ منائیں اور ان کی پیدائش پر جشن کا اہتمام کریں، جشن عید میلاد النبی کے نام پر محفلیں لگائیں اور وہاں پر ہلڑ بازی ہوتی رہے، یہ کرنا بدعت ہے، یعنی کہ اسلامی احکامات کو بدلنا ہے۔ اور اس کے بعد ڈاکٹر ذاکر نائک نے اس سے بھی بڑی ایسی بات کہہ دی جسے جان کر یقیناً آپ بھی شاید جشن عید میلاد النبی منانا چھوڑ دیں گے۔ جہاں تک کہ ہمیں حدیث کی روشنی میں ہمیں یہ ثابت نہیں ہوتا ہے کہ محمد صلی اللہ علیہ وسلم نے کبھی اپنا سالگرہ بنائے، یا صحابہ نے یا تائین یا تبع تائین نے کبھی ان کا سالگرہ بنائے، تو جب محمد صلی اللہ علیہ وسلم نے کبھی کہا نہیں کہ میرا سالگرہ بناؤ، یا کبھی صحابہ نے نہیں بنائے، اور اگر آج ہم ان کا سالگرہ بناتے تو یہ بدعت ہو جاتا ہے۔ بنانے کی کوئی ضرورت نہیں ہے، ایسا کوئی اسلام ایک مذہب کے اندر نہیں ہے، قرآن میں بھی نہیں، شریعہ میں نہیں، یہ ایک ویسٹرن کلچر ہے۔ دوستو، ڈاکٹر ذاکر نائک نے بتا دیا کہ قرآن، شریعت، حدیث کہیں بھی نہیں لکھا کہ جشن عید میلاد النبی یا سالگرہ منائی جائے۔ تو سوال یہ پیدا ہوتا ہے کہ پھر یہ مسلمان ایسا کیوں کرتے ہیں؟
दरअसल डॉक्टर जाकिर नाइक की नज़र में जब ईसाइयों को देखा गया कि वो हर 25 दिसंबर को हज़रत ईसा अलैहिस्सलाम की पैदाइश का दिन मनाते हैं और क्रिसमस का त्यौहार रखते हैं, तो उस मगरबी कल्चर की देखा देखी में कुछ मुसलमानों ने भी अपने लिए ऐसे ही जश्न के मौके तलाश करना शुरू कर दिए जिन पर वो खुशी भी कर सकें, हल्ला गुल्ला भी कर सकें और वो दीन इस्लाम के दायरे से बाहर भी ना जाए। लिहाजा बहुत से मुसलमानों ने आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की पैदाइश का जश्न मनाना शुरू कर दिया, ये देखते हुए कि ईसाई भी तो हजरत ईसा अलैहिस्सलाम की पैदाइश का जश्न हर साल 25 दिसंबर को मनाते हैं। लिहाजा हम मुसलमानों ने भी 12 रबीउल अव्वल को मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की पैदाइश का जश्न यानी कि जश्न ईद मिलादुन नबी मनाना शुरू कर दिया। में भी ने, शरिया में ने, ये एक वेस्टर्न कल्चर है कि हमें सालगिरह बनाना चाहिए और ये अल्लाह सुब्हानहू व तआला की तरफ से कि अगर। उसके बाद डॉक्टर जाकिर नाइक ने एक ऐसी बात कही और ऐसी दलील दी जिसके बाद शायद आप भी जश्न ईद मिलादुन नबी या फिर सालगिरह मनाना छोड़ देंगे। डॉक्टर जाकिर नाइक ने कहा कि ये अल्लाह की तरफ से है। अल्लाह ताला कुरान पाक में इरशाद फरमाता है कि एक तुम्हारी ख्वाहिश है, एक वो प्लानिंग और मंसूबाबंदी है जो तुम करते हो, एक वो प्लानिंग और मंसूबाबंदी है जो अल्लाह करता है, बेशक अल्लाह हिकमत वाला है। ये कहने के बाद डॉक्टर जाकिर नाइक ने कहा कि बहुत से हवालों से ये बात साबित शुदा है और सभी मानते हैं कि आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की पैदाइश का दिन 12 रबीउल अव्वल बनता है और इसी तरह से अगर तारीख को पढ़ा और समझा जाए तो आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की वफात का दिन भी 12 रबीउल अव्वल ही बनता है। तो सवाल ये पैदा होता है कि अब हर 12 रबीउल अव्वल को मुसलमान जश्न मनाकर खुश होंगे या फिर आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के दुनिया से जाने पर कुछ अफसुर्दा हो जाएंगे, क्योंकि 12 रबीउल अव्वल को ही तो आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने दुनिया से पर्दा फरमाया था। और अगर देखा जाए तो ये कितने बड़े गुनाह की बात है कि हम आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की वफात के रोज खुशियां मना रहे होते हैं, जश्न मना रहे होते हैं। दुनिया की वो अजीम हस्ती जिसके लिए अल्लाह ने कायनात बना डाली, हम उसकी वफात पर जश्न मना रहे होते हैं। डॉक्टर जाकिर नाइक ने ये कहने के बाद ये बात भी की कि एक अल्लाह की हिकमत होती है। इससे हमें ये मालूम हो जाता है कि अल्लाह ने आखिर किस हिकमत के तहत ऐसा किया होगा कि आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की पैदाइश का दिन भी 12 रबीउल अव्वल और वफात का दिन भी 12 रबीउल अव्वल ही मुंतखब किया। इससे अगर हम मुसलमान ज़रा सा शऊर रखते हुए अपनी अक्ल को इस्तेमाल करके सोचें तो हमें मालूम हो जाता है कि यकीनन अल्लाह ताला भी चाहते हैं कि हम मुसलमान 12 रबीउल अव्वल को जश्न ना मनाएं। इसीलिए अल्लाह ने 12 रबीउल अव्वल को ही आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की वफात के दिन के तौर पर मुंतखब किया। डॉक्टर जाकिर नाइक के ये अल्फाज आप भी सुन लीजिए। 12 रबी अव्वल मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम का बर्थडे भी है और साथ साथ उनका इंतकाल भी 12 रबी अव्वल में हुआ। तो अगर मैं आपसे पूछूंगा कि 12 रबी अव्वल उनका डेथ एनिवर्सरी बना रहे हैं, बर्थ एनिवर्सरी बना रहे हैं? तो अल्लाह सुब्हानहू व तआला जैसा कहते हैं मकरूम मकरुल्लाह वल्लाहु खैरुल माकिरीन, सूरह इमरान में सूरह नंबर 3 आयत नंबर 54 में, कि उन्होंने प्लान किया और प्लॉट किया, अल्लाह सुब्हानहू व तआला ने भी प्लान किए और अल्लाह इज द बेस्ट ऑफ प्लानर। डॉक्टर जाकिर नाइक ने इस मौजू पर बात को आगे बढ़ाते हुए कहा कि इस सब से यही समझ आता है कि अल्लाह ने हिकमत के तहत ऐसा किया कि आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की विलादत का जश्न कहीं पूरी दुनिया मनाना शुरू कर दे और जश्न में आकर तो मुसलमान दीन इस्लाम से और भी दूर होने लग जाते हैं, लिहाजा इसे बिदअत भी करार दिया। डॉक्टर जाकिर नाइक ने कहा कि लिहाजा इन सारी गुफ्तगू से ये साबित होता है कि आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम का मीलाद मनाना, जश्न का एहतमाम करना, रोशनियां लगाना, बड़े बड़े स्पीकर लगाकर वहाँ पर महाफिल रखना, नमाज और अजान को भूलकर नातों की महफिल में गुम हो जाना, ये सब मुसलमानों के जश्न मनाने के हीले बहाने हैं और ज़रा दीन इस्लाम में रंगीनी लाने की खातिर और उसमें तफरीह का अंसर डालने के लिए लोगों ने ऐसा शुरू कर रखा है। और ऐसा इसलिए किया जाता है क्योंकि कदीम दौर के इंसानों ने जब ये देखा कि हज़रत ईसा अलैहिस्सलाम की सालगिरह पर ईसाई तो जश्न मना लेते हैं, मुसलमान नहीं मना सकते, लिहाजा इस मगरबी कल्चर को मुसलमानों ने उठा लिया। यही बात डॉक्टर जाकिर नाइक के अल्फाज में आप सुन लीजिए। तो ये कोई कुरान और हदीस की रोशनी में साबित नहीं ईद मिलादुन नबी बनाना और हमें बनाने की जरूरत नहीं है। ये जिस तरीके से क्रिश्चियन लोग ईसा अलैहिस्सलाम का बर्थडे बनाते हैं, ये अलग मजहब है, इस्लामिक मजहब में इसकी कोई इजाजत नहीं। दोस्तों, टीम हम कदम को बहुत अच्छे से मालूम है कि दुनिया के बहुत से ऐसे उलमाए कराम हैं जो कि पाकिस्तान में भी मौजूद हैं और वो समझते हैं कि सालगिरह मनाई जा सकती है, लेकिन डॉक्टर जाकिर नाइक का ये बयान आपके सामने है और डॉक्टर जाकिर नाइक कहते हैं कि ऐसा करना दीन इस्लाम में कहीं साबित नहीं होता। तो हम मुसलमानों को
12 रबीउल अव्वल का दिन कैसे गुजारना चाहिए, ये बहुत अहम सवाल है। ऐसे में टीम हम कदम कुछ अहम तजावीज़ आपके सामने पेश करने जा रही है। सबसे पहले तो वो लोग जो दीन इस्लाम पर अमल नहीं करते, सिर्फ नाम के मुसलमान हैं, उनको चाहिए कि वो 12 रबीउल अव्वल के रोज़ से नमाज की अदायगी की जानिब आ जाएं और अपने आप को कायल करें कि हम आज के दिन की बरकत से ही सही दीन इस्लाम में मुकम्मल तौर पर दाखिल हो जाएंगे। या फिर वो लोग जो नमाज अदा करते हैं, इबादत गुजार हैं, उनको चाहिए कि वो 12 रबीउल अव्वल के पूरा दिन भले जाए नमाज पर बैठकर अल्लाह के सामने गिड़गिड़ाते रहें और दुरूद इब्राहिमी पढ़ते रहें, आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पर दुरूद भेजते रहें और अल्लाह की इबादत में मसरूफ रहें। इससे बेहतर जश्न या फिर आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की वफात का अफसोस क्या हो सकता है कि हम मुसलमान पूरा 12 रबीउल अव्वल का दिन आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की ज़ात मुबारका को याद करने में गुजार दें। और अगर कुछ लोग ये भी नहीं कर सकते तो इतना तो ज़रूर मुमकिन है कि हम आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की तालीमात के मुताबिक अपनी ज़िंदगी का एक दिन कम से कम 12 रबीउल अव्वल का दिन गुजार कर देखें। हो सकता है कि हमें वो ज़िंदगी इतनी अच्छी लगे कि हम हमेशा के लिए वैसी ही ज़िंदगी गुजारना चाहें और यूं हम अल्लाह के नबी की हर सुन्नत पर अमल करने वाले बन जाएं। आपकी इस मामले पर क्या राय है? आप इस बारे में क्या कहना चाहते हैं? ज़रूर कमेंट कीजिए। हमारे चैनल हम कदम को सब्सक्राइब कर लीजिए। अल्लाह हाफ़िज़।